हमार न खिलाओ ना अरे छीड़े साथिया रुक जा कोते रुक जा तो पटाक दे कोते पटाक दे तने हमार बस लइकवा दे दे से कुछ नहीं भोसला खिलाओ ना खिलाम ना है अपन घर लेके जात न बारी देखो तू हाथरा से हाथना गलती काम काहे कर तार गोड़ पकड़ दे दे बहन एक हाथ मार चल लेके दे फेंक दे हमको फेंक दे आयो भाई लइका ए पीछा करो बारो सा पैसा ले ले पैसा ले ले पैसा ले ले पैसा ले ले पैसा ले लिया पैसा ले लिया पैसा लेके लइका दे दो हमार तर घर बनिए जानी है ए रुका लइका दे के जाओ भाई आयो मां लइका पता के कूद काट देंगे पटकिया मजे भोसरी वाली घटी मैं कैसे कर लगा करूं लइका छूट तू रहू जा तू रहू अकेले रह रोवत हम लेके आना खिला ना तोहरा में गलती नहीं के सब गलती करे बे देख हम गलती काम में कुछ भी करेंगे अब देख कुछ उठ बढ़ कर ए रुका लइका मत देके जाओ मैं लइका ओय हो दादा आई हो माय आई हो दादा लइका छकड़ी झील रातों रात रउआ राजा हो जाई अब वही साल भर भइल रउआ के ठेकेदारी करत आ घर बनवा ले अरे धीरे धीरे काम करी तनी तनी कमीशन कमाई हाँ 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 नहीं ठीक बा ठीक जी अरे महाराज कहीं काम जब कहा था तू पीबू और पीला ओए काय लुका तड़ू हो नीचे बहुत बात करो हो पकड़ा जाए भो काहे खाती के नाम ना हमार हो पहले हम बंधमान हो हाँ खिलौना तो जब पहले आई कि किल्ले हो कि ना फेंको रहे ना बोलिया पोत हम ले लो बानी बोड़िया पे फेंकर है तो तू ले लो हाँ कैसन खिलौना तन दिखाओ हमके बताओ तो हमरा से छीना त ऐसे हम जान लेबे में बाइस के छीनत हो गवा लावा मुहिया के घर जात रही हम ही मुहिया हई गोर लागते हो हमार के बच्चा ला नाक पे गोड़ लगल जाला कि गोड़ पे गोड़ लगल जाला गोर धो धोल बा हां लेकर खराब ते खेना ना हम बाय कर में कुछ लाग जे तुम का करम अच्छा कैसन बा देखी गोल बा हो आंख गोल मतोल बा टाइडी बियर है ना हां बढ़िया है नाम ते दिए लखले मान ले चुगिया ले लुलु लुलु ताकि हम ही खराइबो ओए तो लइका रे के कर लइका रे के नाम ना हो खिलौना हो हां हमके पागल समझत लू हैं अरे आई हो बाबू के कर लइका रे हमारा हो ये तोर माई के गजब हाल बा अरे हमको खिलाजी पड़ा अरे खूब आनंद रहा खुश रहा का बात बा गांव में कोनो भूचाल आ गइल बा एगो लइका के लेके औरत के भागल देखनी हां सर्व लइका लेके औरत के भागत न सो हम लइका लइकी के लेके भागत सुन रहनी अब लइका औरत लेके भागे लगन सो छोटी लइका अब ते वो के बात रहला अब 1 महीना के लइका रहला ए भोसड़ो 1 महीना का लइकी 1 महीना का लइका लइकी पटा के लेके भाग जाई नहीं के बाद मुखिया तो जी का बात बा तोहार बेटी रहलियो हमार छोटी को नन्ना से बच्चा रहला अच्छा एगो पागल सन के लेके भागलिया ई बात अरे उ तो अबे जाई रहलियो अबे कह जे खिलौना हां मुए समझ के तो लेके भागल बोड़ा पर सुतो लड़लुआ का करत रहलुआ बहनी बोड़ा पर सुता के लेके भाग गेलिए तार लइका पागल मेकअप करे में लइका रे ले बिया मेकअप ना करी तो कैसे तू लाइन मरबा तू मर दे कहीं का तोहार काहे रहल बोला हमारा सगा बुढ़ा हमर दीवार मुखिया जी कोट पर गिरा अरे त हमके चिन्ह तनी हो के करा हम का चिन्ह तनी पगली कला त जानो तनी कि ललझरिया के पतो पागल हमरा गांव में आई बिया चली न मंगवा दी नहीं के देत कबे के पीछे अरे भोसड़ी गोड़ लागे के त नाक लगल सी ओकरा के यहां जाइब कहीं कुछ और हमर काट कुट ली त गड़बड़ा जाई अजब आदमी मर हमरा गांव में सरवा भगवान जी एक ही पतो हमारा देहन है और वो पागल सवेरे से लेके सांझ तक पूरा गांव के चौकड़िया मार ले कौची के करा घरे बनल बा मांग के खाई घरे रे माई ए बच्चा तू दूसर बियाह कर ले
वंश कैसे बढ़ी? तू हमारे इकलौते आ, तोरा से कहू दिन से ना होई बाल बच्चा तो कैसे आगे की चली रे? हाँ दूसर बियाह कली ना कि एगो पागल मिल रही दूसर की कल आनर मिल जी तो के छली हम ही ना एगो तो करा देलू बियाह। उहो रही एगो वंश बढ़ावे खातिर दिन बियाह ना कर दूगो रे। हैं? देख मैं अब जौन भी न तौने रह दे का बियाह? सवेरे से लेकर शाम तक पूरा गांव घूमेले आ मांग मांग के चाटे ले। बोल नहीं उन्हें बड़ क्यों ना हरो रोनियो ना लोकल हियो। आ सैया जी दिलवा मांगे रे गमछा बिछाई के, राजा जी दिलवा मांगे ले गमछा बिछाई के। ए बामल ओए लक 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 दूध गरम करा हो, दूध गरम करा। बाप रे, तो छोटी चुकी लगा ले ना जा। खेला अरे बहेंगवा। संग अरे बहेंगवा कहां कर ले रे? के कर लेके उठली आईली? हसमाई झाड़ी बा ना झाड़ी। हां हम गोई रही हो गे गोरी बन हो रहे तो कितना रोता हम पाता हम लेके आवता। अरे कॉमन रानी फेकल कहता ना सुघर बा टुकु। ऐसे लाखे के हम अनेका के दू चोट बार बार हम पले भेजब। अबे हती चुकी बात ले पढ़े भेजब कहना झाड़ी में रानी। ना रहला पतो या चोक चोक बास लेखा ऊ वाला। ले ला चाची बालू हो। आयो भाई ले बचवा मार डंडा उंडा लेके साढ़ भैंसा खा जा हमरा घर वाले आके खिला। ए बच्चा दे दो। कोई तो छुआ तर बोले के के आए कैसे छुआ करू ई लइका के माई हियो का? हां जी तो बसवाड़ी में लेके फेंक देलू ह। आज आओ तो माई बन के खोजत खोजत पीछे के कहले कि बसवाड़ी में फेकले भाई जी? पगली पतोहिया न अबे लेके आइल हियो। पागल भी ओकरा कहत या न कि सास में बसवाड़ी में फेंकल कुआ कुआ रोत रह। आई हो दादा रे दादा हम अपन या के ना मार के हाथवा तूर देब आज। ठीक बा आज कल कोनो के लइका ना उठाई। ये हमार बात पहले बात बता हम दे दे लेकिन तोहार लड़का तो घस लेके भागल बिया। हां बोड़िए पे सुता के मेकअप करत रहनी है और मेकअप करे में भुला गई कि जब बच्चा बा हमार। कैसे विश्वास कर कि तहारे हो? कैसे दूध पिया के देखला? हां दूध हां दूध पिया दे। ठीक है कहत रह काहे से जे पैदा कइले रहला ओकरे हम पिया दे। पियावा तबे ना पता चली तब के रे पागल बोरा पे अपन पतो के बोला तोर पतो कहां बिया पहले? मारा करे के 4 लाठी घीच के कस कस माई चपरास किया दो लेका के क्या दो अंडी मशूक हम खानी ना। ओ रे माई ई तो चुटुर चुटुर पियता। घटी जो बनाऊ घर बारू का अमा की चोदा मा हमार लगा दे रे। पड़ो कर लइका घर से लेके भागल कहत बसवाड़ी में फेंकरले सास माई खुद बिया त उ त केहू के उठा के लेके चलैबू आइसा मन तरास खाई आज के जन्म लइका। ए चाची यातना थाक बानो ले खेदले बाबा न छत पर बा हम लेम ना हो ई बानर बिया बानो लेका के ए बच्चा पागल भी 5-6 साल बियाह के हो गइल बा। द का दी ना रो मुंह देखला ऊ जोन बात करे लेकिन भाग गेले ऊ चोटिन कहीं की पागल जा पागल पागली पागली। ए बहिनी पागले बेतार लइका के 50 बानर से बानर का तो उठा जब हाल बा अभी तो बसवाड़ी में तार तू बताओ तो लोग फेकर हां पुरे झूठ में बोल बू भले खनी आगे सरकार सही बोले नहीं सब ठीक बा सब जगह गलती बा गलती तो बतलाई भाई का पूरा ए बच्चा बाबा लगा बेबी बालू हती चुकी बाल बच्चा रहला ना मेकअप के फेरा में ना रहला बाल बच्चा के पोसे के फेरा में ना रहला। गंगा में या रख ले बिया दिखाई एक रिमान ओसन बार तो का करो गार दूसरे से न मारी। तू अपना टोला में न तई है चल तोरा घरे बताओ चलो नाती भइल बता तन पतोया के साथ सत्कार कर बाला पुता ये धोतिया में धा के पेट दे जान जान रे जान के ना था जैसे ना भैंसा ना था रहा ना सड़ा भैंसा वैसा ही ना था चपरास फेंक दे रू करे भोसड़ी मार झगड़ा कम करवाओ तो लड़का चोरावे लगली लड़का चोरी में तोर नाम में आई हैं बियाह जा खिलावे के मन बता। ई बामल